पति पत्नी के बीच के बात बाबू पत्नी कहली पति कहले आगे सुना ना छोटू भैया का हो सुने ना एगो काम कर ना इधर पत्नी देखा लगा देखे सास देखा लगा दी पत्नी देखा तो मैं लगभग तो शिवानिया लगे बोलू पहनले भी अच्छा हमार पत्नी शिवानी लगेली आओ शिवानी आओ जा शिवानी जा आओ ना होली में जाए भर होली जाए दो जाने जाता था होली में ब्रेक ना कले की सुनने को काम करो दिन भर कुदारी चलौला से बड़ा देही में दर्द कबरल एगो काम करो ए छोटन भैया का हो कलिया इतने हमरा गोड़वा में तेल लगा देना बड़ा दुखाता तो कली के रुकी रवा काहे हमरा हम रौरे है रवे खाती आइल बानी ठीक बा तने 6 महीना में तने एकरा के सुता लेवे दे ओकरा बाद रात भरवे भी बानी जवन मन करी तो क्या कहना है और कलिया रतन भैया हो दया धीरतिया अरे हो दया धीरतिया खुल के होई प्यार के बटिया बिरिया है ढिबिरिया बुताई लेवे ना दियावा बार लेवे दो लइकावा सुताई लेवे ना रवा भाव खाती मानल जाई बैठे होनिया का लड़का सुते हैं रावा भाव खाती मानल ले ऐसे ही गीत हम गौनी है एकरा के तने सामने नाच के कह दिया क्या कहना है कि हो दया धीरतिया हो दया धीरतिया खुल के हो प्यार के बतिया ढिबिरिया आई ले लइका सुताई ले आशीर्वाद वाले भाई की तरफ से और देखी यहाँ के लड़का लोग हमरा से एगो सवाल कैल कि भैया उहे नु शिवानी है जौन की YouTube पे हमनी के उहे नु भारती है उहे नु खुशी है कि जौन YouTube पे हमनी के देखिला जा उहे शिवानी है कि लोग मंच पे बड़ा मुर्गी मारेला उहे नु शिवानी हलो उहे नु भारती हलो तो भैया तनी उ लोग है त तनी सब मुर्गी जरूर मरवई त काहे ना अगर भारती जी बाड़ी शिवानी जी बाड़ी खुशी जी बाड़ी तान्या जी बाड़ी त अपन कलाकारी छुपावल ना जाला अगर रमगिया बिहार भैया बाड़े त मुर्गी होखई के चाहि का जी छोटन भैया आई भारती जी तनी रवा पर मुर्गी दे भारती जी मुर्गी पहले रउआ के ले हल जरुआ आई ओकरा बाद दूसरा के ले अगर मुर्गी अच्छा लागी तरा सब को जोरदार ताली बजा के आशीर्वाद दे ओकरा बाद फगुआ हमने के गावल का जजल बाड़ी आया बड़ी हमरा मजा ना आइल है भारती जी बुझा तक ब्लॉक पर शौचालय पास करवे जैसे मुर्गी मारत हमरा मजा ना आइल भारती जी जवन ओरिजिनल बताली ओरिजिनल दिखाई जजल बाड़ी आया बड़ी
पुष्पा पियती है शिवानी में बड़ी मारे लोग को देख लेगा अरे तो जल मार दी के हम बना कर तुम्हारा देखेंगे आओ ना जाओ शिवानी जाओ आओ एक सर्विसिंग तुम इधर दिखाओ तुम इधर भाई है तुम इधर दिखाओ इधर अपना कलाकारी दिखाओ आप लोग ताली बजाइएगा भैया आशीर्वाद दीजिएगा शिवानी हमारा ठीक बढ़िया सर्विसिंग करा के आइली जगल बड़िया माया अब दूसरा अंतरा में ले आई वहां से जगल बड़िया माया